विजु जनता टिकेट विजय कला परे सेमाने दल छाड़ी वर्तमान बीजेपी सहित सामिल होइछथि काहे होइछथि सेमानकर आमे कहबा व्यवसाय नो सेमाने गोटे स्वार्थवादी जेते बेले जोडी छटा वर्षा जोड़े छटा से एमिति चलबो नाही गोटे आपको कोन मुना भाई दुख प्रकाश करले जे आमे समर्थन करबा आजि निर्वाचन आउ 2 वर्ष अछि 2 वर्ष संघर्ष करबा सेतबे सेमाने आसीबे गोरतन करजिबे ताको टिकट दिया जिवो एटा भूल हो सेई भली दुख प्रकाश करले हमर नाको होइना से मध्य सेई কথা दोलुके प्राय लोकर এই সমস্যা আছে তেনু মু তো প্রথমে মাଙ୍କୁ मोर अनुरोध करबी नचवे अनुरोध करबी एवं हमर दिल्ली भाई को अनुरोध करबी चेयरमैन भाई के अछंती ताको जो भी सरपंच समिति भाई माने छाड़ी जाई जति सर्वप्रथम सेही बैठक कराऊ सेही गाँव बैठक कराऊ सेही पंचायत देश मंग ब्लॉक रे काम होई नाही जी काम किछि दिन हम मास 2 मास काम न करबा कोन भोगर मन जीवन को मु प्रथमे कहले को चाहे आजी कार आशीर्वाद तम सरपंच हेदिलो कार सहायता सरपंच हेदिलो से मंदिर में आशीर्वाद सरपंच हेदिलो आज हम हाथ चक्का लेछ एनी कोई भाई धर्म तोड़ी होनी आ किछि भाई को अनुरोध करबी हमर दह भीतर रहि मध्य सेही गान करो किछिटा सहयोग रहबा फल से अन्य माने दल छाड़ी जाउछन्ती ताको मध्य এই মঞ্চের হাত ধরে নিবেদন করবি সেমান তো নিশ্চিত ভাবে তাଙ୍କର কিଏ আজ এটি বসিতিবে তাଙ୍କ সাগর সাথী বন্ধুবান্ধব নিশ্চিত ভাবে তাଙ୍କୁ କହିବେ ଭାଇ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ନିବେଦନ କରୁଛି ଆପଣ ଏମିତି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଆମେ ଆପଣ ଏମିତି କାର୍ଯ୍ୟ କରିବେ ଆମେ ମଞ୍ଚ ରଖୁ ନାହିଁ ଏଇଟା ବି ଆପଣ ମନେ ରଖନ୍ତୁ 2027 ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନରେ ବ୍ଲକ ଦଖଲ ମଣ୍ଡଳ କରିବେ ଏଇଠି ମାଲିସିର ଶିବ ମନ୍ଦିର ଏ ଠାକୁର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଆପଣ ସେତେବେଳେ କହିବେ ମୋ ଗାଁରେ ଚପଲ ମାରିବେ ଯଦି ବ୍ଲକ ଦଖଲ ନାହିଁ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳେ ଆମ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି ଦିଲ୍ଲୀ ଭାଇ ଆମ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି ନଚି ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି ଆପଣମାନଙ୍କ ଭଲ ପାଇବା ଆପଣମାନଙ୍କ ଏକତା ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଆମେ ବ୍ଲକ ଦଖଲ କରିବା 27 ପଞ୍ଚାୟତରୁ ଆମେ ପାଖାପାଖି 20 ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ପଞ୍ଚାୟତ ମାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ମଣ୍ଡଳମାନଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ସରପଞ୍ଚ ସମିତି ସଭ୍ୟ ଆସିବେ ସେଟା ଏକତା ବିଶ୍ୱାସ ଅଛି ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଦିଲ୍ଲୀ